सरभगनि 27 नं हादरारि राजा लामायाव बाइक आरो साइकेलनि जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। जाब्रबथायजों थैनाय सुबुङा मणिपुर थाना सिंनि बरबिला गामिनि 72 बोसोर बैसोनि जादब चन्द्रनाथ होनना मिथिनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जादब चन्द्रनाथआ मणिपुरनिफ्राय सरभगनि महाप्रभु श्री श्री गरखिया गहाय थान फारसे फैबाय थादोंमोन। बे समावनो सकाबावसी गामि खाथिनि 27 नं हादरारि राजा लामायाव जोबोर गोख्रैथिजों फैनाय AS 28A 4022 नम्बरनि बाइकआ जादब चन्द्रनाथखौ साइकेलजों लोगोसे सौनानै होयो। बाइक आरो साइकेलनि गेजेराव जानाय बे जाब्रबथायजों साइकेलजों फैनाय जादब चन्द्रनाथआ जायगायावनो जिउ गोमायो आरो बाइकजों फैनाय सानै सुबुङा गोब्राब जखम जायो। जखम जानाय सानै सुबुंनि मुंखौ बिश्वजित पाल आरो सपन बर्मन होनना मिथिनो हादों। उनाव जाब्रबथाय जानाय जायगायाव सरभग पुलिसा नुजाथिनानै जखम जानाय सानै सुबुंखौ फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गुबुन फारसेथिं जाब्रबथायजों जिउ गोमानाय जादब चन्द्रनाथनि नखरनि सुबुङा बे जाब्रबथायनि सोमोन्दै ओरैबायदि बुङो। হয় আমার জেঠা হয় মানে যাদৱ চন্দ্ৰনাথ জেঠাৰ নাম মানে বৰবিলাত এতে মানে গৰখীয়া মন্দিৰত চাকি বন্তি জ্বলাবৰ কাৰণে আহিছিল। আহোঁতে ডিভাইডাৰৰ এনেকৈ ক্ৰছ হওঁতে বাইকে খুন্দাইছে বুলি জানিব পাৰিছোঁ আৰু চাইকেল লৈ আহিছিল। কেইটামান বজাত হৈছে ঘটনাটো? ঘটনাটো মোটামুটি 3 মান বজাত হৈছিল। তেখেতৰ পৰিয়ালত কোন কোন আছে? আৰু তেখেতৰ পৰিয়ালত এনেকৈ আমাৰ জেঠী আছে আৰু বিশেষ এনেকৈ নাই আৰু জেঠা আৰু জেঠী আছিল। এতিয়া থানাত লৈ আহিছে নেকি ডেড বডিটো? হয়, ডেড বডিটো থানাত অনা হৈছে। আৰু বাইক আৰোহীজনে কিবা সম্পদ পাইছে না? নাই, পোৱা নাই, এতিয়ালৈকে কোনো সম্পদ পোৱা নাই তেখেতক। ঘটনাটো কোনখিনি হৈছিলে? ঘটনাটো দাদা এই মানে বাৰেগাঁও চকাবাউসী এই পাৰ হোৱাতে সেইখিনিতে হৈছে। চকাবাউসী বাৰেগাঁও বুলি কয়, ডিভাইডাৰত হৈছে।